नमस्कार प्रणाम कैसन बानी रउआ लोगिन के हमार नयका ब्लॉग में स्वागत बा। त रउआ लोगिन से हम बाटी नाराज काहे से कि रउआ लोगिन ना त हमार वीडियो के लाइक करत होकबा और ना ही हमार चैनल के सब्सक्राइब करता। त ऐसने प्यार दिखाइल जाला तो बढ़िया से दिखावा प्यार अपन खूब आगे बढ़ावा। तो ये लगावत है हम तेल सर में काहे से कि सर धोए के बा। अभी देखा मटर पिसल बा। अब जल्दी जल्दी बता दा कमेंट करके कि मटर काहे खातिर पीसल गईल बा। और ये ठंडी के मौसम में मटर पिसाता तो एक ही नु काम होई ना, उ काम बा निमोना बनता। और ये देखा निमोना बिना तेल कैसे बनी। तेल एमे ज़्यादा जाई तभी तो मटर अच्छे से पकी, तभी मज़ा आई। अभी सब बन गई रहल निमोना देखा ऐसन लेकिन ये बाकी सब जो लोगन बाटे वो सफा चट कर देले। बस इतना ही बचल बा हमरे खातिर, बाकी इहो ज़्यादा बा। तो अब हम बैठ के आराम से खैनी है निमोना। और फिर साझी के बनत रहे ये देखा लाल लाल मोमो के चटनी है, तीखा तीखा मज़ा आ जाई। लेकिन हो गई बाटे एक ठो गड़बड़। और ये मोमो की चटनी तो बनता लेकिन मोमो तो ना बन पाई काहे से कि बंद गोभी नहीं खे। अब फिर ओके बाद हमार जो छोट बहिनी बा वो खाली मैगी। ई देखा मिर्ची कैसन काटतिया। ई कोरियन वीडियो देख देख के आजकल के युवा लोगन वही सब करत हैं। तो वह कोरियन वीडियो वाला मैगी देख के ई बनावतिया। और ई में डाली मशरूम हमके ज़्यादा अच्छा नहीं लगेला लेकिन ये में सही लगत रहे काहे से कि मैगी जो बा हमके तो 2 चम्मच मिली खाली चीखे खातिर। अभी मैगी बनतिया उबलतिया बढ़िया से, सब मसाला वसाला डाल देले बिया एमे। अब ई मैगी बन के तैयार हो गई रहल। तैयार होकर के बाद ही गर्मा गर्म एकदम धुआं देत रहे। जौन बर्तन में बनत रहे वो बर्तन में अब खाइल जाई। और ये सच बतावत हैं रउआ लोगिन मशरूम डाला या ना डाला, ये मिर्ची डाल के मैगी ज़रूर बनैया, मज़ा आ जाए रउआ लोगिन के। अगर रउआ लोगिन तीखा बहुत खाला तो हम ले लिया 1 चम्मच में। और चखे खाती एकदम गरम गरम रहे, मुँह जल गई रहल। लेकिन वो मुँह जलन में जो खाए के मज़ा बाना वो कहीं नहीं के। तो मज़े से खैनिया और मज़ा आ गई खा के। और ऐसे ही नहीं खैनिया, ये देखा ऐसा वीडियो देखत खाती आई। ये सब खाए के फूड मकबैंगर जो बा चल गईल बा उहे देख के लोग अपन वजन बढ़ावते हैं, खाते हैं उल्टा सीधा कचर और तबीयत ख़राब कर लेते हैं। लेकिन ये पता नहीं कैसन इतना लोग खा ले लें वीडियो में, समझे नहीं के आवत। फिर राती के खाना बनाए खातिर आ गई नहीं किचन में। और किचन में आके फिर चने के दाल जो बा वो भिगोले रहनी है दिन में। तो काय खातिर भिगोले हैं ये के बतावत हैं रउआ लोगिन के आगे। तभी हम पीसत हैं ये चना के दाल के। तो ये सामान इधर उधर बिखरल बा देख के रउआ लोगिन हमके क्षमा करिया। लेकिन हर किचन के यही हाल होला, कोनो भी जगह चल जा। तो अभी डालत हैं हम सारा दाल जार में। ई जार में एकदम बहुत दिमाग ख़राब कैलस। ई जार हमके दाल जो बा वो पिसाते नहीं खे रहले में। और थोड़ा करके पीस लिया तब भी नहीं खे पीसत आई जार। तब डाल के और इसका हम चलेले हैं काफ़ी देर तक एके। लेकिन प्रॉब्लम का भइल बा एमे कि जो दाल बा ना वो भी बहुत ड्राई रहल, सूखा रहल। फिर बंद कर देनिया, देखनिया दाल पीसल नहीं खे। फिर पीसे के बाद देखनिया जार में तो एकदम दरदरा पिसल रहे दाल। और एक अब चम्मच से अच्छा से घुमा देव, ऊपर नीचे कर देव और फिर दोबारा पीसब काहे से कि हमके थोड़ा और बारीक दाल चाहिए। ऐसे नहीं सारा जो दाल बा वो पीस ले लेनी है। और ओके अब हम खाली कर दे एक ठो बर्तन में। तो ये देखा बर्तन में खाली कर देनी और एकदम देखा कितना सूखा बना। पहले हम पानी डाल के पीस देते रहली लेकिन वो पानी छोड़ देलस, यही खातिर अब हम ऐसे ही पीसत हैं। और एक गैस पे चढ़ा देनी है ये चूरा।
चाय के साथ खाए खातिर और मज़ा आला ही खाए में। और ये चाय चढ़ल बा बीच वाले गैस पे और यहाँ जो बा उ बनता आलू गोभी के सब्जी जे खातिर गोभी जो बा ओके हम उबालत हई अच्छा से धो के। अब एके उबालब और ये दाल खाए खातिर पीसल गईल रउआ लोगिन देखला फाड़ा बनता तो वह फाड़ा बना के अच्छा से और अब ढक के एके पकाई स्टीम करब। तो ये फाड़ा के रेसिपी रउआ लोगिन से हम पहले शेयर कइले रहनी। खाए के रहल मोमोज लेकिन चटनी पड़ गईल कम, ये खातिर अब बनता फाड़ा। ये के इंडियन मोमोज भी रउआ लोगिन कह सकताता। और ये एक लेके हम चेक कइनी गर्मा गरम, मज़ा आ गईल खा के। और रउआ लोगिन भी ऐसे ही खाना पीना आपन जारी रखा, एकदम मज़े ले ले के खावा चीज़ के, सेहत के ध्यान भी रखा और मज़े से खावा। तब मिलत आनी रउआ लोगिन से हम अब नयका व्लॉग में। तो अपन प्यार और आशीर्वाद जो बा खूब दिखावा हमके, यूट्यूब चैनल पे भी दिखावा और इंस्टाग्राम चैनल पे भी दिखावा। ओकर लिंक हम डिस्क्रिप्शन बॉक्स में दे देनी है। राधे राधे।